अस्सलाम वालेकुम नाजरीन, आप देख रहे हैं HRJDO news और मैं हूं वजीर उन्नड़। खबर शामिल करते हैं तंगवाणी से HRJDO news के रिपोर्टर मीर हसन मरी की। सिंध भर की तरह तंगवाणी में भी सिंधी सकाफती टोपी अजरक डे जोश और जज्बे के साथ मनाया जा रहा है। तंगवाणी सकाफती दिन के मौके पर शहर में मुख्तलिफ तंजीमों की जानिब से रैलियां निकाली जा रही हैं। तंगवाणी तकरीब में बच्चे, नौजवानों, बुजुर्गों ने सिंधी टोपी अजरक पहनकर हो जमालो गीत पर रक्स किया। सिंध जिए जियन सिंध वारा, मारू टोपी अजरक वारा। सिंध जिए जियन सिंध वारा, मारू टोपी अजरक वारा। सिंध मिलियल आहे नाम सिंधियुनि खे, ॿिन्ही हथनि सां सलाम सिंधियुनि खे। सिंध मिलियल आहे नाम सिंधियुनि खे, ॿिन्ही हथनि सां सलाम सिंधियुनि खे। सिंध जिए जियन सिंध वारा, मारू टोपी अजरक वारा। सिंध जिए जियन सिंध वारा, मारू टोपी अजरक वारा। सिंध मिलियल वधीक ख़बरुनि ऐं अपडेट लाइ ॾिसंदा रहो HRJDO news. हथनि सां सलाम सिंधियुनि।